संगवारी, आप मन के स्वागत है भैया। बहुत बहुत धन्यवाद भाई। तो आज भैया हमर छत्तीसगढ़ के बहुत चर्चित पिक्चर मोर छइहां भुइयां 3 सिनेमा हॉल में आ गए हे। आप मन भी देखे हो तो एक रिव्यू जानना चाहत हन हमन। छत्तीसगढ़ी सिनेमा के इतिहास में दो फिल्म है जो 3 करके आए हैं। एक तो मया 3 जो फ्लॉप हो चुके रहिस हे, और मोर छइहां भुइयां 3 जो सुपर हिट हो चुके हैं। जो आप पब्लिक देखत हो आसपास, जगह अंदर नहीं, लोग बाहर खड़े हैं, हर जगह पूरा माहौल समझ में आत हे। तो पिक्चर ला लोगन पहले से पसंद करत रहिस, जाना है, जाना है कि जैसे पिक्चर लगिस हे और दनदना के पहुंच गए। आधा झन घुस गए, आधा पूरा लाइन से अभी निकलत हे पूरा अभी लइका मन, सब झन देख के। तो आप मन अपन अनुभव साझा कर दो, किस प्रकार बने पिक्चर है? नहीं, फिल्म में देखो ऐसे है कि अगर 2 हम देखें, 2 के बाद के जो कहानी है, शुरुआती तौर पे 15-20 मिनट तो बिल्कुल 2 में चलथन, ओकर बाद जो घटनाएं घटथे पिक्चर में, अब सब ला बताना ठीक नहीं है। जैसे घटना घटथे पिक्चर अलगे गति में चले लगथे, ऐसा लगता है नया कहानी आगे पूरा। फिर आखिरी में वो कनेक्टिविटी फिर वही में जुड़ जाथे। तो एक पैकेज शानदार है। 2 ला 3 में बहुत जोरदार तरीके से, मनोरंजन तरीके से मर्ज किए गए। एक से एक डायलॉग है, एक से एक गाना है, और सिनेमेटोग्राफी बोले चाहे टेक्निकल बोलो, बीजीएम बोलो, सब धमाल है। ये पिक्चर के संगीत के बारे में करूँ, ओकर बारे में बता दो। देखो, का है कि सुनील सोनी जो है, ऐसे संगीतकार है, ते अब अतना गाना दे चुके हैं, सुपर डुपर हिट की गिनती नहीं है। और एमे भी बहुत सुघर सुघर गाना दे है। और सोच लो आपके नया नया लइका मन के वही ओकर आवाज फिट हो जाथे। दीपक में तो खैर पिछले बार वो दे रहिस आवाज, ये बार भी दे है। दीपक हो चाहे लक्षित हो, सब में ओकर आवाज एकदम फिट बैठ गया और बड़ा सुघर जोरदार संगीत दे, मजा आ गया सुने में। का लगत है पिक्चर सबके रिकॉर्ड तोड़ दिही? रिकॉर्ड कर बर तो नहीं बोल सकूँ, काबर सबके रिकॉर्ड, एकरे रिकॉर्ड तोड़ही सतीश भैया के। भाई रिकॉर्ड तोड़ फिल्म सतीश जैन ही बनाथे, रिकॉर्ड टूटही तो एकरे टूटही। हाँ, काबर ऐसे। हाईएस्ट ग्रॉसिंग पिक्चर अगर देखे जाए छत्तीसगढ़ में तो सतीश जैन जी के मोर छइहां भुइयां 2 है शायद मोर। नहीं, नहीं, ऐसे नहीं है। देखो, का होथे, कई बार ना, अगर आप मोर छइहां भुइयां 1 में जाओ, तो 1 में जाओ तो टिकट रेट 5 रुपये रहिस हे, अभी तो 80 रुपये, 100 रुपये है। तो वो जमाना के कैलकुलेशन करूँ भाई, सोना घलो 1 लाख रुपया करीब तोला हो गया उस समय। हाँ। कितना था, 3000 या 2500 रहे होही। तो ओकर हिसाब से तुलना करूँ ना, तो हमन नंबर ऑफ ऑडियंस गिनथन। मान लो यदि एमे सब, उदाहरण के लिए 100 आदमी आए, तो ओमे 500 आए थे, तो ओकर मुकाबला नहीं है। नहीं। काबर वहाँ आदमी बैला गाड़ी में बैठ बैठ के आए, तो वो सब फिल्म, वो कल्ट फिल्म, ओकर मन के मुकाबला नहीं कर सकन। हाँ, ये ठीक सम्मानजनक, अभी जो हाल फिलहाल में जो पिक्चर बने, ले शुरू मया के कहानी हो गए, एमसीबी 2 हो गए, मोला इसे मोर ऑब्जर्वेशन है कि ओकर आसपास या ओकर थोड़ा आगे पीछे हो सकत है पिक्चर। एक ठो में थोड़ा सा कंट्रोवर्सी अगर बोलना चाहूँ मैं, तो अगर कुछ कॉन्सेप्ट है सतीश जैन की पिक्चर, जैसे भोजपुरी पिक्चर से थोड़ा मिलती जुलती लगत है। भाई, मैं अभी कोई सर्च करे नहीं हूँ, कुछ कमेंट्स महूँ देखे हूँ, मोला तो नहीं मालूम कि वो कहाँ से वो कॉपी करे, धुन नहीं करे, काबर मैं सर्च करे नहीं हूँ। वो पिक्चर सतीश जैन की ही पिक्चर है। हाँ, तो का दिक्कत है? देखो यार, आप बोलत हो भाई, बॉलीवुड के कई फिल्म साउथ के रीमेक रथे, हॉलीवुड के कई पिक्चर ला बॉलीवुड वाला बनाथे। सवाल ये नहीं कि आपने कॉपी कैसे, क्या कॉपी किया, सवाल ये कि आपने कॉपी से कैसे बेहतर बना दिया। जी। मया फिल्म आए रहिस हे तो स्वर्ग से सुंदर के कॉपी रहिस हे। हाँ। जब ओकर डायरेक्टर प्रोड्यूसर हुए सतीश जैन से मिलिस तो बोलिस, यार, तुमने तो मेरे से ज्यादा अच्छी फिल्म बना दी। जी। तो ये कॉम्प्लीमेंट्री मायने रखथे। जी। कॉपी पेस्ट, देखो यार, सात सुर है, मतलब एक जैसा चीज है, कतना अलग दे दिही। हजारों कहानी, छत्तीसगढ़ी हो, भोजपुरी हो, हिंदी में है। प्रेरणा लेके बना प्रेरणा लेके बना के आप दर्शक ला मनोरंजन करत हो ना, दर्शक यदि खुश है ना, पैसा वाला वसूल हो गया ना, तो ओकर बाद सब कुछ स्वाहा। सब माफ। बस। और ये सतीश जैन के पिक्चर में हमन देखथन कि पब्लिक ला खींचे के कुछ अलग ही सतीश जैन का है ना भैया, वो एक एक चीज में ओकर ऑब्जर्वेशन रहथे, हर चीज में वो बैठथे। जी। यहाँ तक कई बार मैं देखा फाइट सीन में वो बैठे रहथे, जबकि फाइट सीन में डायरेक्टर मन बहुत कम देखे हो बैठत होही, देखत होही, काबर भाई फाइट मास्टर आगे तो ओला अनकंफर्ट फील ना हो करके वो ओला आजादी दिए जाथे। डांस मास्टर आथे, ओला आजादी दिए जाथे, अपने हिसाब से करा लो, लेकिन ये सब जगह बैठ के बोले कुछ देख ध्यान में रखथे। छोटे से छोटे डबिंग से डबिंग, डबिंग में भी एकर मतलब बिल्कुल पकड़ रहथे। शुरू से लेके आखिरी तक पूरा बने रहथे, पूरा अपन आप ला पूरा खपा देथे यार। अब का बताऊं मैं? वन वर्ड रिव्यू बोलबो तो पिक्चर ब्लॉकबस्टर। बिल्कुल, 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 बिल्कुल। पैसा वसूल है। वसूल पैसा है। पहला गाना ही पैसा वसूल हो जाथे भाई एकर तो। जी। हाँ, तो दर्शक मन ला का बोलना चाहू आप मन? दर्शक मन ला बोलूं भाई कि अगर आप मन जैसे भाई सतीश जैन ला तो आप मन जानबेच करथो, मैं अगर बोलूं कि पिक्चर देखे ला, आप मन खुद ओकर कई पिक्चर ला देखो, आप ला मालूम है कि वो कैसे पिक्चर बनाथे, तो आप ओकर नाम से ही वाकिफ हो, मोर बोले के जरूरत नहीं है। फिर भी यदि मोर अपन राय है तो भाई ऐसे पिक्चर बहुत कम बनथे, साल में एक आध पिक्चर बनाथे सतीश जैन ना, और बनाथे जाबर ताबड़तोड़ बनाथे पिक्चर, बहुत जोरदार। आओ देखो बढ़िया। बहुत बहुत धन्यवाद हुसैन भाई आप मन के। Thank you भाई। हाँ, ये रहिस पब्लिक संगवारी, हमारे पब्लिक पिक्चर लिखे ना। हाँ, ये